नमस्कार साथियों, मैं नरेंद्र दलाल, नरेंद्र फार्मिंग में आपका स्वागत है भाई। 13/10/2022 भिवानी अनाज मंडी में भाई कपास के भाव दिखावांगे आपने अर किसानां तै बात करांगे भाई के भाव बिकण लाग रही है। राम राम भाई साहब। राम राम भाई साहब। अपना नाम के है? करण सिंह, भिवानी। अच्छा, भिवानी तै हो के आप? हाँ, भिवानी से। अच्छा, कपास के भाव बिकी अपनी? कपास अपनी गई भाई साहब 8200 रुपये। नरमा भाई। नरमा। हाँ, 8200। 8200। हाँ, मंदा चाल रहा भाई। मंदा के, कति त्योहार को पर मंडी डाउन मारगी एकदम। हाँ, सीधा आए थे आप, हाँ, उड़ै सुथरी कपास लगभग 8400, पाँच चार ट्रेली आ रही थी नरमा की। 8400 लगभग गई थी। इब देखांगे और बोली में के चाल रहा और के भाव बिकी हैं और आसपास। 8200 कुछ गई सै, वा सफेद कति अंडा बरगी रही। अच्छा। 8290। तो माड़ा भाव चाल रहा है। कति। भाई, भाव डाउन आ गया एक बार थोड़ा सरसरा। सही बात है। ये भाई आगे बोली जा रही है भाई, ये पिछली ढेरी है। राम राम भाई साहब, ये अपनी ढेरी है के? अपनी है भाई। के भाव गई है? किम्मे कोनी गई भाई तो। भाव बता दो, कोई दिक्कत कोनी। हैं? 8380। 8380। मंदा चाल रहा भाई। हाँ, सीधा आया था मैं, उड़ै लगभग ऊपर तो ऊपर वो चार पांच ट्रेली थी, 8400 लगभग गई थी बस। हाँ, वो है, ले उड़ै नू कोनी भाई, सारी 84 गई है, ऊपर तो ऊपर का था, वो तो वो दो चार ट्रेली और मंदी भी गई है। हाँ, ऊपर तो ऊपर है। हाँ, ऊपर तो ऊपर, 8380 है भाई, ऊपर तो ऊपर। अच्छा। ये हमारी तरफ से के बात है, के हो रहा है? मंदा है, 3-4 दिन से मंदा चल रहा है। हाँ। 2 दिन तो मंदा चले, काल, हाँ, काल भी था, परसों भी मंदा ही था शाम को। अच्छा, गेहूं का के भाव है आज का? गेहूं का तो 2200 का लगभग होगा। 2200। बाजरे की सरकारी खरीद तो बंद होगी? बंद होगी, बंद हो रही। अच्छा। के कारण है, बत किसानां बहुत बाजरा पड़्या है? सरकार नहीं ले रही, सरकार ने बंद कर दी। अच्छा। या सरकार सै ना या थोड़ी सी काम बढ़िया कोनी कर रही। अच्छा। ज्यादा बोलना ही तो। हाँ, सही है। हाँ जी। सही बात है। हैं? हाँ। तो ये तो भाई गड़बड़ करे है। हाँ। एक वो बारिश होगी, बहाना पा गया ना। हाँ। बहाना पा गया, फिर बारिश होगी। ठीक। और अब तो बारिश खुल गई, अब तो लेना चाहिए बाजरा। ये तो बंद ही कर दी फिर। अब बंद कर रखी है। चलो। खबर तो यही सुना भाई साहब। ठीक है, जानकारी देने का आपका बहुत धन्यवाद। ठीक है। 15, 20, 25, 25 भाई। हाँ भाई, 8325, कैमरे पर आगे, कैमरे वाले आगे जी। 8325। प्रवीण बोल ले। अरे कैमरा वाला आ गया, उड़ी का कैमरा का देखो। हाँ, 30 भाई। भाई पिंटू, 35, 40, 45, 50। ये देगा बाबू, हरियाणा में जाओगा। 8350, 50 रुपये एक और 50 दो और 50 रुपये जी, 8350 3 नंबर पे जी। भाई, भिवानी में भी यो है, हांसी में भी लगभग यो था भाई, हांसी तो आए थे आपां, उड़ै भी लगभग ये भाव बिकण लाग रही है भाई नरमा। 8420। 8420। हाँ। ठीक, ऊपर का भाव। ठीक भाई। बोलो साहब। 7600। 7600 लाग गए हैं भाई, बोली चाल है। 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 60, 65, 70, 75, 80, 85, 90, 95, 98, 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85। बोलो भाई, 85 रुपये एक, बोलो, बोलो, 85 दो, बोलो भाई, कितने? और 85 रुपये, 90 भाई। आपको भाई 90, 95। 5, 10, 15, 20, 25, 30, 35, 40, 45, 50, 55, 60, 65, 70, 75, 80, 85। 8000 होंगे। 8000, 8000 बोलना भाई, 8000 रुपये एक, दो और तीन भाई, 3 नंबर भैया, लो भाई। भाई साहब रुकियो एक बार। हाँ जी, हाँ जी, बताओ साहब। तो आज ऊपर में नरमा का के भाव रहा है? 8420 बिकी भाई साहब। और देसी कपास का भाव? देसी 8100। और सरसों का? सरसों भैया 6000 बढ़िया। और गेहूँ? गेहूँ 2350। और जौ का भाव? जौ 2600, 2650। गंवार? गंवार 4500। 4500, अच्छा, खल का? खल का बढ़िया भाई, 3400, 3450। और बिंदोला? बिंदोला 4750। अच्छा, मूंग मांग? मूंग 6300 रुपये। अच्छा, बाजरा की खरीद बंद होगी? बंद होगी जी। बिल्कुल? बिल्कुल जी। प्राइड में 1710-15 बिके। अच्छा, 1700 10-15। 10-15। चलो भाई साहब, धन्यवाद। ये आज भाई डाउन है, नरमा डाउन है। हाँ, लगभग 8420, 22 बताओ हैं। ये आपकी डेयरी है के? आपकी है? के नाम भाई अपना? शुक्रपाल। गांव कौन सा भाई? सावड़। के भाव बिकी अपनी? अपनी की 8000। 8000। तो भाई, कमे कपास में मंदा है, किमे थोड़ी ही कोडी की है। हल्की पड़ा है। हल्की पड़ा है। कपास में भी ऊपर नीचे नै अंदाजा है। हाँ, हाँ। एक बार तो सरसराई थी, हैं? एक बार पहले 10,000 बेच गए, तो चुका ना। हाँ, शुरुआत में? हाँ। शुरुआत में बेच गए आप? हाँ, हाँ। हाँ, शुरुआत का लगभग 10,200, 300 बाहर आया था। 200, 300 ताईं बिके थी। हाँ। उस टाइम तो बढ़िया बिक रही थी। हाँ, आज आसी जा रहे थे भाई, उड़े भी लगभग खेतां में पानी भर गया। अच्छा, पानी नुकसान बन रहा है। नुकसान हो रहा है। हाँ। तो इब आपका धान हो है के? हाँ, धान भी सै। अच्छा, धाना में नुकसान, नुकसान है धाना में? नुकसान हो रहा है धाना में खूब। अच्छा। अड्डे पड़ गए हवा तो। अच्छा, तो कौन से धान बो रखे आपने? 1121। 11, इब तो लामणी को नहीं आए होंगे? ना, इब लामणी नहीं आए। कितना टाइम लगेगा? लग जाए 15 दिन। 15 दिन। हाँ। चलो, ठीक है भाई साहब, जानकारी देने का धन्यवाद। तो साथियों, ये थी भाई 13/10/2022 भिवानी हरियाणा अनाज मंडी में भाई अपने भाई नरमा की भाव, देसी कपास के भाव और भाई गेहूँ, सरसों, खल बिंदोला के भाव। साथियों, अपनी वीडियो कैसी लगी ना, ज़्यादा से ज़्यादा शेयर करना भाई। इस तै पहले आसी की वीडियो डाल रखी भाई धाना की, तो धाना की उड़ै भाई कोई दिक्कत हो रही है, जहाँ तक बोली कोन लागदी भाई 1509 की। और भाई, जो परमल है वो सरकारी रेट पर खरीदा जाण लाग रहा है भाई। नमस्कार।